यो मकान लिया, जब देख्या कोन्या भीतर तै किस ढाल बन रहा है, किस ढाल नहीं। अक बिना देखे रुपये दे दिया अगले तै। हाँ, बना तो लेंगे, टाइम लगेगा। रुपये कड़ै हैं, अक इब्बे बना खड़ा कर देंगे। इसने ताजे चाहिए। किसने काढ दूं? किस तै न्यारी होगी? माँ बाबू तै, परवीन तै। बिना रहे घर का हाल के हो जाए, बेरा कोनी। फिर के हो गया? हाथ पा कोन दे रखे भगवान ने, साफ सफाई कर लियो। न्यू कहूँ था, छोरी किसी लागी? छोरी एक नंबर की लागी जी, छोरी में कोई कमी कोनी, पढ़ी लिखी भी, अर मन्नै तो जम्मा सुथरी छोरी अपना। दिमाग है। हूँ, हाँ भर ली, कै साल हो गए, 5 साल हो गए, हाँ भर के बैठ गया, बहन किसी है, किसी नहीं। देख्या पाछै थोड़ी शांति पड़ी। अरे तेरी माँ ने तो देख के बता दी, तू और बता दे भाई। मन्ने तो पहले कह दी थी बाबू, जो देख्या हुआ है पसंद है। ना भाई, काल नै हमने उलाहना नहीं दे। क्यों रे? ना, एक बात बताओ, मेरे बेटे की जोड़ी मिलेगी जब ये मन्ने पसंद आओगी। न्यू 20 देख ली थी, कोनी पसंद आवे थी मन्ने। बात तो ये मेरे बेटे ने पसंद है, मन्ने भी पसंद। हाँ भाई, तेरी के राय है? छोटू माल। मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी? हाँ, ओहो। देख, इसके तो ये डायलॉग ये डायलॉग चल लेंगे। हाँ, एक और देख लो कोई। ये मोटा गेर गेर फेर देंगे फेरा। बस रहने दे, मन्ने पहला तेरे रंग चा देख लेने दे। भाई, ठीक कहे। पढ़ लेण दे इसने, कोनी नौकरी नाकरी लाग जाएगा ना, जिद कर देंगे। एक बात बताऊं तन्ने, तेरे रिश्ते की जिम्मेवारी थी म्हारी, और इसके रिश्ते की जिम्मेवारी पड़ेगी तेरी। इब तो सोच लिए, किसा बालक लेना है, किसे रिश्तेदार देखने हैं। मैं तो इसका इसी जगह करूँ, मैं दे रखा मन्ने। क्यों भाई, तेरा दुश्मन सै यो? सुने कोनी इसकी बात, माँ के कहे। वो पहले इसका ब्याह रंग सा देखूंगा, कहना मतलब इसकी छाती भरेगी, के करेगी, फिर रिजल्ट देख के फिर ब्याह कराऊंगा। अरे इसी बात कोनी कोई भी, तू तो उल्टी ले गया। जब बात कहूँ। सुन ले। छोटा है, लाडला ले। सोच लेंगे। अच्छा। ऐसे कि नहीं हल्ला करे फिर। फिर मोटा बन जी। मोटा ही बन जाऊंगा। और के, और के। ठीक है सर। आप भी मोटा भर गए हैं, पेट लिकड़ जाए, बाबा वर्गा। अरे। सेम तेरे बाबू पे गया है भाइयो, तू मेरे वर्गा। वो देख देख जले जा है। हाँ, जले जा है। इब डांट लो कितने ही ना। चल पड़िया। जाओ। ठीक सै, जा। हाँ। खेत में जाऊंगा जामण खाण। कित्ते जाना कर तू खेत में, रहने दे, वो पेट टूट जाएगा, इतना कि पुल्ले जाएगा। ले, मैं बना ल्याऊं बेटा, थारे खातर नींबू पानी तो। ठीक सै। चल भाई, ठीक सै, जानकारी में था यो रिश्ता, बढ़िया है, पढ़ा लिखा परिवार सै। और भाई, आगे नु का जोड़ी तो मिलानी है भगवान से, इंसान के तो भाई हाँ, बस। ठीक है ना? ठीक है। लाकड़ी कोनी, लाकड़ी कोनी, चूल्हा तो लाकड़ी कोनी, कितनी लाकड़ी पड़ी? नू तो बेरा ना के के कोनी इस घर में, सारी चीजां की पूर्ति हो जाएंगी के? मतलब? माणसां की जूण मां हो ना थोड़े बहुत थम, थमने ब्याह कर लिया, घर का डोल थमने देख्या नी। गरीब तो गरीब माणस भी घर सुधारा करे ब्याह होण तै पहले, अर थम? तो घर में के दिक्कत सै? घरां बरगा घर है। यो घर है, जड़ै नू बेरा पड़ता ना, डांगरां का कुण सा है, माणसां का कुण सा है। अर फिर एक बात बताओ, थारे माँ बाबू भी ब्याह आए उसे दिन के नुए रहे हैं के? नू ना बेरा थमने, अक लोग लुगाई का अलग तै कमरा होता होगा, उसे कमरे में हमने सोना, उसे कमरे में जी करा तो माँ बड़ जा है, जी करा तो परवीन बड़ जा है, उनके भी लत्ते उड़ै, उनका भी सामान उड़ै। नू किस घर में होण लाग गया? एक बात बताऊं, गामां में नू होया करे, ठीक है, अलग तै किम्मे ना होंदा। ना, हमने तो कदे गाम देखे कोन्या, हमने तो बेरा कोनी इस बात का। गरीब हो, दिमाग तो पूरा होगा, दिमाग तो कम कोन दिया ना भगवान ने, तो यो भी लक्षण होना चाहिए थमने। अब कौन कित सोना चाहिए, किसकी जगह कित होनी चाहिए। अरे तो के बात होगी दिमाग ने, के कर दिया इसा? दिन में कदे कदे आ जा माँ या भाई आ जा है, रात ने कोई ना बड़ता उस कमरा में, ठीक सै? वा उनकी मजबूरी है, क्योंकि नया नया ब्याह होया है इब्बे। इब्बे वे आंदे जांदे सुथरे कोन लागे इतने। 2-4 महीना पाछे दिखा दूंगी, बराबर एक खाट घाले सुत्ते पाओगे। अर ये तो मेरे बाप का नास गया है, जो पहले ये जबान अर इनके चक्कर में आ गया। ना मैं कित और ब्याह करवाऊं, ना खाण का बेरा तने, ना पहरण का बेरा, ना बोलण का बेरा। एक बात बताऊं, के कमी खाण की? दूध, घी, लस्सी, और वो ही खाया शुरू तै उसे लखण है। और पहरण ने कपड़े पहर रहा हूँ मैं, कोई जानवर तो सूं कोनी। मैं उरे सफाई लेण कोनी आई, समझ गया? सारी चीज मेरे आगे है जो है वे। मैं सिर्फ यही कहना चाहूँ, जे इसे ढूंढ में रह गए तो अपनी पार कोनी पड़ै। बेशक तो मन्ने म्हारा घर भेज दो मेरे बाबू ने बुला के। तेरी खाट ताजमहल में किस तरह घलवा दूंगा? ताजमहल की कोनी कहंदी, पर ढंग का घर तो ले सको हो, बेच दो इस ढूंढ ने, कोन्या जरूरत। तन्ने जरूरत कोनी, म्हारा तो दादा लाई है। हाँ तो? जिंदगी काट दी। दादा तो जा लिया कदे का, दादा के गैल गए हो, जे इसा ए प्रेम था तो। नहीं। सारे फांसी ला लियो और दादा मरती है। निशानी तो है यार। निशानी तो है। दादा के पीछे हम मरां के इब? मरां क्यों तो? तो, और दादा थारा था, मेरा ना था। कमी के है, नू तो बता दे। सारी ए कमी है, 70 तो बता दी, और के बताऊं? एक बात बताऊं, आदमी ने खाण ने पहरण ने चाहिए, सोण ने चाहिए, ठीक है, सारी चीज है। और नू ये भी फिर घर की कड़ै जरूरत पड़गी? रोड पे बैठ के खा भी सका है, रोड पे सो भी सका है, क्यों? वो नहीं हो सके सब। मन्नै कह दी ना। एक बात बताऊं, एक महीने ब्याह ने होया है, जबान तेरी इतनी चलण लगी बे पहले। आंदे खोल लेनी चाहिए थी या जबान, जो एक महीने में तो घर भी लिया जांदा। नहीं, वा तो पूछूं ना। मन्नै कह दी ना, जो आखिरी बात थी वा, कि दूसरा घर ले लोगे तो रहूंगी, ना उरै कोनी रहूं मैं। के बात? के कलेश कर राख्या है रे? या न्यू भाजी जाण लाग री धोरै के, देखदी भी कोनी मेरे कानी। कर्मा का कलेश माँ, और किम्मे कोनी। नू के ढूंढ सके हो। मन्नै तो बेरा ना था, इसा ढूंढ था तो माड़ा आऊं भी कोनी आ। बन जाएगा ढूंढ भी। ढूंढ की के बता, न्यू है, इन्हें तोड़ के बना लेंगे बेटा। माँ, बना तो लेंगे, टाइम लगेगा। रुपये कड़ै हैं, लेकिन बे बनाए खड़ा कर देंगे। इसमें ताजे चाहिए है। भाई, गादड़ की तोड़ में बेर ना पाके। अरे इब तो तेरा ब्याह करया है, एक ने पढ़ाण लाग रे। यो तेरा एकला की कमाई, तेरा बाबू हो खाट पे बैठा है। बता। माँ, मन्नै तो बेरा सारी बातां का, मन्नै समझा भी दी। माँ, इतनी ताती तावली ना हो, टाइम लग गया रे माँ, सारे काम हो जाएंगे। अरे इस घर में भी के कमी है, रहण ने दाऊं सही ही, कोई बात कोनी। इसे घर में भाई तेरी दादी रहगी, तेरा दादा रह गया, अर हम रहण लाग रे, ता मोड़ कोड कर दिए बेटा। लेकिन या शहर में रह ली ना, पंख लागे, दिक्कत उड़ा रही है ना। विचारा की बात हो है, ये भी ना सबकी अजीब लागे है। एक महीने शर्म शर्म में काट दिया, ये अपना रंग में दिखाओगे रंग। गलत बात सै बेटा, समझना चाहिए इसने। बड्डी या रहगी घर की बहू, हैं? छोटे वाले मान ले ब्याह कर दिया और वा आगी, तो के देखेगी? अक बड्डी बहू इसे चल तरखंडा हो सै, वा भी फिर इसकी ढाल करण लाग जाएगी फिर तड़के। बुझ जाना माँ। मन्नै नू ही डर था, तू कह दी ना, क्या इतना करांदा ब्याह? मन्नै नू ही डर लग्या था। अब आराम तो बढ़िया जिंदगी कट रही थी, रह रहे थे। ये नहीं मानते, देख ली, राड़ रहेगी। अरे एक माँ बाप न्यू सोचा अपना टाइम सर ब्याह हो जा बालक, ब्याह जोगा तो हो ही रहा था बेटा, क्यूकर टाल कर दे तेरे ब्याह की, हैं? ठीक सै, कोई नहीं, देखां क्यों। देख ले बेटा, समझा दिए, समझ जा तो। के बात, कित जाओ है? के जाऊं थी, जीना हराम हो गया मेरा तो कती है। के बात होगी इब? ओ बहुआ सा निरा कलेश कर रही है। इब किस बात का कलेश है? सारी चीजां इस मौज सै, भगवान की दया तै। तमने मौज लागे है, अर मन्ने भी थारे गैल जिंदगी काट ली, उसने ना लागदी या मौज। तो इब के कहना चाहो, के कह है? कोठी बनवा दो, एसी लगवा दो, घर का आगे गाड़ी खड़ी कर दो, अर रोज बाजार में ले जाओ उसने घुमाण ने। क्यों, बाजार की है वा? के उसने बेरा कोनी, ब्याह इबे ताजा ताजा करया है, कितना खर्चा होया है। और टाइम आवा जब मकान भी बन जाए, सारी चीजां ही मौज हो जाएगी। हथेली भी सरसम हरी हो के? शहर की रौड़ी है वा, our new कह मेरा गाम में जी कोनी लागे। बता भाई, या कोई बात हुई, बता। इसका मतलब शहर की गाम में ब्याह ही कोनी करांदी? के मतलब है इस बात का? देख लो, थारा दोस्त है बेचारा, कदे उसने किम्मे कमी कोनी काढ़ी। है, अच्छी तरिया चटनी रोटी दे दी, चटनी रोटी खा के चला गया। हैं, लासी गल्ला दे दी, लासी खा के चला गया। थारे दोस्त ने तो कदे कोनी बिसराई, खूब राजी राजी करया करदा। अरे, म्हारा टेम और था, सुन के मेरी बात, औलाद का के बेरा पाटे किसी लगड़िया होए, कि उसने सका की थोड़ी भेज राखी है। ले भाई, तू जांदी है, चल तरकरी उड़ै। उसका कसूर तो कोनी बताऊं मैं, वो बताऊं हूँ, थारी दोस्ती के ऊपर बात करी है मन्ने। दोस्त तो अपनी जगह ठीक सै बिल्कुल, उसने तो कदे फोन करके भी ना कही है भाई के बात सै। और टेम आओगा तो सारी चीज हो जाएंगी। थोड़ा तो ये दिलासा दिला तो बेटा, ये नई नई आई है, सारी चीजें मौज हो जाएगी। नू कहा रहे, धन होने तो सारे काम हो जाए हैं। थोड़ा पीछे आ जाने दे, खेती बाड़ी बढ़िया लाग रही है, सारा काम करवा देंगे। ठीक सै, ले मैं तो समझा दूंगी, तम कहो सो मानगी तो सही सै। घर बसा लेगी, अपना बड्डा बड्डा छोरा है। जो यो मान ले किम बात छोरा की मैं, मन तो उदास लाग गया कति, मेरा तो जी बळ गया जमा छोरा कान देख के ना। कोई बात ना, होए जा रे, ये नई नई आए हैं, नू कहा रहे स्याणे आदमी, जूती भी नई नई आओ, भी पैरां ने काटे सै, आपे आदत पड़ जाई फिर। और चल रोटी बना दी तो रोटी घाल दे मेरे। ठीक सै, बना राखी, खा लो, आ जाओ। चल। प्रिया, के करे है? कुछ ना, कपड़े घाले हैं अपने। कपड़े घाले हैं? हाँ। के बात? घर जाऊँ म्हारे। घर जाऊँ? क्यां तै? क्यां तै के? बात कोनी हुई थारी, थारे बेटे तै? हुई थी। सुन के तो गए थे, म्हारी लड़ाई हो रही है। और फिर बुझी भी होगी, उन्हें बताई भी होगी किस बात पे हुई है। घर खातर हुई है बेटा। बस तो फिर। फिर के बात होगी बेटा? इस घर में मैं भी ब्याही आई थी, मन्ने भी जिंदगी काटी है। कुछ दिन की बात सै, तू भी रह ले। कुछ दिन की किस तरह? फिर मैं मर जाऊंगी, एक तलाक हो जाएगा। उल्टी तो बात करे ना बेटा। तो आप ही बोले कुछ दिन की बात है। कर देंगे जुगाड़ कितोड़े न कितोड़े। जुगाड़ ना कोई 2-4 हजार रुपये कोन करने, कई लाख करने हैं। थारे बस की बात कोन यार। हाँ, बावली हो रही है तू। क्या तर्क है इसका? के पल्ले कोन पड़े किमे, समझा ली मन्ने। जा ना तो जाण दे। न्यू कोनी होया करे बेटा, गांव में रैली लिकड़ जाएगी, के कहेंगे? तो क्यों रैली कढवाओ अपनी? मैं अपनी रैली कढवा लूं के इस ढूंढ में रह के? कढवाओ ना फिर। नू बेरा पड़ता ना कौन कितोड़ का लिकड़ा है, कितोड़ का बड़ा है। घर आयो। हाँ तो कोई ना, जा तू। हाँ तो जाऊंगी। हाँ, मत लिकड़वाओ। शौक भी कोना मन्ने रहने का। हाँ, हमने भी शौक कोना कलेश में रहने का। अरे चुप हो जा ना, 2 मिनट सुन तो लेने दे मन्ने। बेटा, क्या तकलीफ होगी? न्यू बता फिर यार। क्यों, घर कोन चाहिए, ताजमहल चाहिए इसने। तो घर भी बन जाए भाई। वा तो कह दी, बेची हाथों हाथ। इसा मेरे तो साला लिपड़ा वाला कोनी जिंद। मारूंगा फूक, 2 मिनट बना दूंगा। रुक जा, रुक जा। बेटा, न्यू कह रहे, ताता खावै तो मुंह बळ जा। इबे तो ब्याह करा तन्ने, बेरा कितना खर्चा आया बेटा? इबे ना कोई 2-4 दिन कोनी होए हैं, और ब्याह में थमने करोड़ 2 करोड़ कोनी लगाए। क्या तेरे मुंह लागे? इसा ए ब्योंत था तो पहला ढूंढ सुधारो और तेरे बाप तो फिर ब्याह करो और। तुम्हें जरा बात करनी। मेरे साथ बकवास करने की जरूरत ना है। खड़ा शामी। अब तो रुक जा, हमारी बेटी है, तू क्यों बोल रहा बीच में? बाबू बेटी की बात है, तू चुप रह। बेटा सुन मेरी बात, जल्दी जल्दी मकान बना देंगे या ना मोल ले देंगे कोई, इसने बेच देंगे। तो कोई बात ना, फिर मेरा कोई दिक्कत कोनी है, चाहे तो बनाओ, चाहे बना बनाया ल्यो, जिस दिन ले ल्यो उस दिन लेण आ जियो, म्हारे घर आ जाऊं मैं। और के, तेरा तेरे गुण कटाऊंगा। बेटा। लेण आ जियो इसने। प्रिया, सुन ले बेटा। जो बेरा ने की हो रहा है मेरा उसके। अब बाबू अगली सुन दिया कोनी, जवाब देना रे हाथों हाथ है, फिर सुनूंगे। तो लोग तमाशा देखेंगे, रुक तो जाए। तो अपना हाथ में के तमाशा अगली दिखाना दिखाओगी। तू भी हलीमी कर ले रे भाई, किम बात ने समझाई उड़े 5 मिनट तई। बेटा शांति राख, सुन गया, सब्र करे तो सब किमे होया करे। और बालक शहर में पढ़ोड़े, तन्ने बेरा है, इनके घर ने देख, अपने घर ने देख, ठीक रहो हवा, और कोई बात ना है, आप ही कोठी देख लेंगे कोई बनी बनाई। के बात बाबू, तन्ने तो इस तरह कह दी, कोठी जण दाणे मिल जाएगी अपन ने। किसे की शायद कोठी आड़े नू, अगले भाई थारा नाम कर दूंगा, रह लो तुम। किम्मे बोल दे बाबू। भाई, 30-35 लाख में बढ़िया मकान आ जाएगा कोई, और एक किल्ला डगा देंगे, कोई बात कोनी। वो भी थारे खातर से, हमने के छाती पर ले जाना। तो बाबू, जमीन बेचण खातर हो गए। इब करे के जा बेटा, कोई बात कोनी, थारे खातर करे हमने, हैं? अर नू कहा रे भाई, बहू घर न रहेगी ने, तो सब किमे रहेगा भाई। सही कहे बाबू, ठीक से, समझ जा। और कमाओगे तो और ले लियो किल्ले तो भाई। अरे बेटा, तेरी खुशी है ना, उस तै बढ़ के म्हारा कुछ कोनी। तेरी खुशी म्हारी बहुत ज्यादा खुशी है। नू देख ले तू, कितना लाडा तै रख के ना, और खेत में भी काम। ठीक से, देख लो तुमने तो। अरे कौन सा जुआ खेलना है भाई? जमीन के बदले जमीन ले। ठीक से, इसकी गैल माथा मारा कोई फायदा कोई ना। मेरे मौसा से बात कर लिए। ठीक। करांगे भाई, कोई नहीं। कर लियो जी आप, हैं? और कर दियो जिक्रा, और रामफल करया करे इसे काम, ये घर की ले दे करी के। भाई, मेरे मन में तो पहले आ रही थी, मैं ब्याह से पहले जो है ना, यो मकान बना के तैयार कर लूं, लेकिन चौधरी ने घणी दाब दे दी, बोला, "बनता रहेगा मकान, यो रहा रहने दे।" मैं बोल्या कोनी इस चक्कर में, मैं चल बाद में बना लेंगे। तो एक बात बताओ, उन्हें शुरू तो आवे है, शुरू तो सारी चीज देख रखी है, अक भी किस हाल में रहा मेरा दोस्त। तो मौसा ने तो सारा बेरा है, ठीक से, पर भाभी तो उन्हां हाथां में कोनी रह रही ने। भाई, हम तो जमींदार सां, वो भी जमींदारा करया करता किसे टाइम में, बाद में तो नौकरी लाग गया है। ये तो सही ले। बात तो सारी समझा, लेकिन करां के, ये बालक से कोनी रहो तो उसके बस की बात है बेचारा के। बैठ जाओ, ठीक से, मैं चाय बना के ल्याऊं हूँ। ना, रहने दे चाह ने। प्रिया, मैं तो पहले कहूँ थी तेरे पापा ने कि उस घर में पैर ना पड़ेगी छोरी की। क्यों, कदे ऐसा काम करया ना खेती बाड़ी का, कदे और ने। फिर यो तो जबान का चक्कर में रह गया ना कि मैंने तो जबान दे दी। तू ना आदमी में कमी के है, मन्ने एक कमी तो काढ के दिखा दे। बाबू, इतनी समझ तो थारे में भी होनी चाहिए थी, अपने लेवल का घर तो ढूंढो कम से कम। इंसान देखी जा बेटा, वो भी घर में रहे हैं, वो जानवर हैं के? बाबू, ना आदत पड़ रही है उस घर में रहने की। आदत तो नहीं पड़ जाए बेटा, कुछ देर रहोगी तो। देखिए, इंसान का मतलब क्या है, आप या तो उनके हो जाओ या उनको अपने उसमें ढल जाओ। तो वे तो मेरे उसमें ढलते कोन्या, जब तो घर छूट गया। तो आप उनके हो जाओ बेटा। सुन ले माँ। सुन ले माँ, नहीं, ऐसे इंसान मिले हैं क्या? मेरी तो बचपन की दोस्ती है उनके साथ में, इतने बढ़िया इंसान मिले हैं कोन के आपने कहीं? बाबू, आपकी दोस्ती के चक्कर में मैं अपनी जिंदगी खराब जिंदगी खराब नहीं होगी बेटा, कुछ दिन एडजस्ट करके देखो तो आप। एक महीना काट दिया बाबू। फिर एक महीना में बहुत कुछ होगा, एक महीना क्या है? माँ, समझा ले बाबू ना आराम तै। समझा लिया। बेरा देना चाहिए, उन तो फोन करके नू कहनी चाहिए, अक किते घर देख लो। मैं बेटा सच्चाई का साथ दूंगा। ले। उनमें, उन आदमियों में इतनी भी कमी नहीं है, मैं बचपन से जानता हूँ, तो कहीं ना कहीं आपकी गलती होगी वहाँ। ना, सारी गलती मेरी है बाबू, सबसे बड़ी गलती तो यह है जो थारे कहने पर मैंने उड़ा ब्याह करवा ली। ब्याह कर लिया तो कौन सा एहसान कर दिया बेटा, शादी तो करनी ही करनी थी ना। इंसान कितने बढ़िया है बेटा, ये घर द्वार पैसा सारा उरे रह जाएगा। इंसानियत ही काम आओगी आगे, ये बता रहा हूँ। बाबू, आप न्यू क्यों ना देखते अक 25 साल मैंने कितनी ऐश आराम ते जिंदगी जी है, इब मैं उनके हिसाब ते कोनी ढल सकती, कितनी ए कोशिश कर लो चाहे थम। ये छोटी छोटी बातें बेटा, कोशिश तो आपने करनी है। एक तेरे बाप की इज्जत भी देख, इज्जत भी देखिए, कितना खराब काम हो जाएगा ये घर में। अरे एक बार जिस लड़की का घर से उठावना उठ जाता ना, उसमें फिर बार बार जगह नहीं मिलती उसको। माँ, के बात, बोलती ए कोन्या तू तो? के बोलूं बेटी, मैं इनके आगे कदे बोली हूँ के? तू बता। इन्हें समझाओ, आपका फर्ज है समझाना। अब माँ ही बेटी का घर खराब करती है, आप इनको समझाओ। माँ ने क्या कर दिया? अगर बेटी दुखी पावेगी तो माँ तो दुखी पावेगी। समझा तो सकती है बेटा आपको, आप समझने की कोशिश क्यों नहीं करते? मैंने समझाई ए कोनी के, इसी बात करण लाग रे, मैंने समझाई ए कोनी। पैसा ही सब कुछ नहीं होता ना। पीसा कौन देखे है? फिर घर तो बणसन का हो, वो भैंसां का तबेला देख दिया, कोनी रहो या भैंसां का तबेला में। या तो रह ले, तू रहने कोन देवे इन्हें। माँ ने के कह दी? कह दी के? खुद की मर्जी था। नहीं, नहीं, आपके तो उनके फोन भी चले हैं कुछ दिन, मैंने देखा है ये तो हमारे हिसाब किताब। अपनी माँ तो नहीं, बात करो, बात करो भी, लेकिन समझाओ ना उसको हिसाब से, ये कोई तरीका थोड़ी है भाई। अब मेरे बाबू है, उनके किमे लागो हो? मेरे दोस्त हैं, मैं उनको बचपन से जानता हूँ। तो मैं आपकी बेटी कोन्या? तू बेटी है मेरी, लेकिन वो घर बर्बाद मत कर बेटी। कोई फायदा कोन्या माँ बाबू ती कहण का। मेरा ना नहीं, मैं सही बात कहूँ बेटा, अपना घर खराब मत कर, घर खराब मत कर। बाबू, मैं कोई घर खराब ना कर रही, ना मैं तलाक ले रही। जब उनने घर बसाना होगा ना तो दूसरा घर ले लेंगे वे भी, समझे? मैं बात करूंगा चौधरी से इस बारे में। कर लियो, कोई ना बेटी, एक मौका और दे दे, ले लेंगे घर भी धीरे धीरे। कोई बात ना माँ, मैं कौन सा रूस के आ रही हूँ, घर ले लेंगे तो चली जाऊंगी। बस तो ये इतनी बात है, घर की तो बात है। मैं करूंगा बेटा, चौधरी से बात करूंगा। उस छोरे ने समझा दे, मकान से मकान की जगह ले लिया, सारा सौदा हो गया, लिया होगा उस बहू ने। तो मैं के नाटूं हूँ, कह क्यों देंगे उसने? जाके लिया बालकां ने भाई। कुलदीप। हाँ बाबू। हांड आया होगा खेत कानी। मैं न्यू कहूँ था बेटा, ये तो मकान आली कह थी फिर या, ये तो मकान भी लिया गया, एक हफ्ता हो लिया अड़े, गन्ना जमा दी, सारे काम कर लिए, तो जाई लिया। कर दो उसका बाबू धोरे फोन, छोड़ कर रखा, मैंने फोन कर दिया भाई। तो छोड़ जाएगा के बात? वो न्यू बोले हम छोड़ के कोन जावां, बटेऊ ने भेज दी, आ जाएगा, ले जाएगा। मैं तो लेने ना जाऊं, मेरे तो बूझ के गई कोनी, ऊपर बड़ हो के गई थी। या कौन सी बात होगी भाई, तू कोन जा? मैं कोन जा। देख ले, समझा ले तेरे लाडले ने। मरोड़ अच्छी कोनी होया करे बेटा। यो लिया होगा, चले जा। के बात भाई, मेरी गैल ब्याही आ री है, के तेरी गैल ब्याही आ री है? भाई ब्याही आ री है, पर ऊपर बड़ हो गई थी, बूझ के कोनी गई। तो ऊपर बड़ हो के गई थी, तो उसके मन की होगी, लिया जाके, सुथरी ढाल घर बस जाएगा भाई। मैं ना नाटदा बाबू, तू लिया फिर। ए भगवान, दो दो जने हैं, नाक मारे हैं, बेरा ना के बढ़ रहा है इस घर में तो भगवान जाने भाई। बाबू एक बात बताऊं, जो लुगाई आदमी के ऊपर बड़ होके जा ना बैग ठा के ना, लेण जोगी ना होंदी। अच्छी ले आओ चाहे ना ले आओ, कोई फायदा कोनी। देख ले, सुन ले इसकी बात, इब्बी भी सही नहीं बतलांदा। अरे इतना खर्चा कर दिया, किल्ला डगा के मकान ले लिया, सब क्या बढ़िया मकान मिल गया, और ये बहू ने भी नहीं लाया, तो आड़े के करांगे फिर हम? वो ढूंढ में ना पड़े थे। तो इस गैल क्यों बहस करण लाग रहा है बाबू? तन्ने ही लेणी हो जाके ने, लिया जाके। मैं सुथरा लगूंगा जांदा? तो सुथरा लगने के पहले कोन जाया करता के? जब अलग बात थी, यार बासी थी जब, ये रिश्तेदारी बदल गई। कोई बात कोनी, तो फिर जा कोनी के? कोई बात ना जी। चल भाई, तमने डर लग गया तो मैं चला जाऊंगा, ठीक से ना? मानता ना, सुनो, ना मानता ना, आप चले जाओ, कोई बात कोनी, आपका पुराना यार से, मिल भी आइयो, कई दिन हो गए। मैं तो मिल आऊंगा, वो तो बटेऊ ने भेज दे तो और बढ़िया रहेगा। इसे कर्म कर राखे बटेऊ। कोई बात ना, समझा दी होगी, वा भी समझ गई होगी। चल ठीक से, तो चाय बना दे, मैं पी, मैं पी के जाए सूं फिर। सुन गई? हाँ। साधन कर ले जियो, नू ना जाइयो। कार ले जा करके और के, बस में ले आऊंगा मैं। आवे कोनी अगली बिना कार बस में जाओगे तो नाट जाएगी। नो कोई ना नाटे, मैं जा बस कोन नाटेगी वो। तारा एक मोटरसाइकिल ले जाओ, मोटरसाइकिल पे बिठा ले, बाबू दुखी होंदा जागा। अरे मैं तो होली में दुखी। बाबू दुखी होंदा क्या जागा? होली में दुखी भाई। अरे दुखी होना। सोच तो तू चला जा। बस। मेरी पटाल पर तू खा ना, तो खोसड़ा खा लिया मेरे पेड़। हाँ, तम जूत बजा लो पहले तो। सुन गया? चाले पाट दिए, बापे चला जा। ठीक। जाओ, हांडो तम किते हांडो, हमने बालकां की जरूरत है। तू किस पै जा रहा है यू? तेरा भी सही लाग्या मन्ने तो। अरे तेरी तो भाभी है, जाके लिया आओ जाके। तन्ने उड़ै बांध लेंगे के भाई? भैया, यो ले लिया बेटा मकान ही। ये मैं अपना आराम कर, यो खुला मकान से खूब खोलिए। जाइए परवीन, कौन आया देखिए भाई। कौन के, बाबू से। चल बेटा, चल। फिर बाबू, बैग तो तू ले ले हो। अरे प्रिया नै दिया ए कोनी, मैं तो कहूँ था। आ गई बेटा। के बात, उठे कोनी, बहू आण लाग रही है, न्यू कोनी। सर दुखै है जी आज मेरा। क्यां तै? बेरा ना क्यां तै दुखै है। गोली गाली ले दे तेरी माँ खातर। जा तै बीमार होगी माँ। ना बेटा। बेटा। देख के तो राजी हो री, मेरी लाडो आ गई। मकान ठीक सै? देख हाँ, ले। एक बार देखूंगी भीतर तै दाऊं, जब बेरा लगेगा। ठीक सै बाबू। भाभी, तू मकान देख ले अर मैं चाय बणा दूं बढ़िया तेरी खातर। बना ले बेटा बढ़िया से। धर आ बेटी सामान। झोले, झंडे सब। इब तो खुश होगी, घर भी हो गया तेरे हिसाब का भी तो। के खुश होऊं थी? इब्बे है यो घर में घर, दो दिन पाछे इसने तबेला बनाए पाओगे। किसने कही थी वो पुराना कूलर ठा के ल्याण की? चल रहा है वो, पर ना, उसमें बोतल कट्ठी कर देगी, प्लास्टिक के डब्बे। चल रहा है वो, ठीक करा दिया। किसने कही चल रहा है? मन्नै। और कौन लगाओगा उसने? क्यों, अपने कमरे में लगा रखा है? और फिर ये संदूक सारी टूट रही है, एक का भी इनका ढक्कन साबता है? हालत देखियो इनकी। अरे तो के बात होगी, सामान धरण खातर है, सामान धरे है माँ का। तो जै ये संदूक राखणी ना इस घर में, इनका पेंट करवा दियो कल। कपड़ा मार दिए, वो साफ हो जाएंगी। थारी गलती कोन्या, थारी जात ए या है। आखिरकार में कबाड़ी का कबाड़ में जी लागेगा, वाए थमने कर राखी है। के बात, मैं तन्ने ब्याह के ल्याया, तू भी कबाड़ है के? मैं तो गलती तै आगी, कितनी बार कहूँ या बात। गलती तै आगी, आगी तो चैन तै रह ले यार, मन्ने रहण दे। अरे या बात एक आराम तै समझा दूं, डांगरां में जो चप्पल लेके जाओ ना, वे घर भीतर नहीं लेके आओगे, सारा उरै बांस ए बांस करोगे गोबर की। उनने कान्ना के बांध लिया। कान्ना के कोन बांधनी, बाहर की बाहर काढो उनने, घर भीतर लाने की जरूरत कोन्या। तेरे हिसाब से तो पांच चार जोड़ी चाहिए चप्पल एक जना। हाँ, चाहे नू लगा लो, जो डांगरां की चप्पल रहे बाहर रखो, न्यारी लियो दो तीन जोड़ी। ले आई घर ना गई थी 10-20 जोड़ी। इतना ज्ञान देने की जरूरत ना है। तो? के के लाद के ले आऊं अपने घर तै? कितने एक दिन पूर्ति कर दूंगी थारी? बैग लेगी थी, एक के ले आई है। हाँ, तो मैं बूझूं क्यों ले आऊं, क्यों आदत गेरूं थमने गंदी? अब तो ज्ञान भी मुश्किल तै तो काम चलाओ हो, वो भी चलाना बंद कर दोगे। कर सका ना, वो काम करना चाहिए, ज्ञान नहीं देना चाहिए फ्री का फिर। यो कर ले, वो कर ले। ठीक सै, इस कबाड़ नै काढ दो घर तै। पहले तेरा नंबर लगेगा। लिया होना चाहिए घूंट, कितनी देर हो ली, के करण लाग जा बेरा, बैठ जा चूल्हे धोरै जाके। लो। सर में दर्द हो रहा था मेरा। सर में दर्द तो मेरा कर दिया। इब के हो गया? वो थारी माँ आली संदूक कोनी पड़ी है मेरे कमरे में, उड़ै भीतर है। हाँ। उड़ै मेरी भी धरी सै और थारी माँ आली भी धरी सै। हाँ। उनने नू कहा है, इस कबाड़ ने काढ के बाहर ने गेरो, पता उसका कमरा में न और न। हद होगी भाई, नो बेटा तेरे के आंट लाओ ही, हैं? तेरा कमरा अलग है, सोफे घल रहे, उसमें अपने बैठ आराम से लेट सो। नू कहा, मन्ने घर में कबाड़ नहीं चाहिए, और पांच सात जोड़ी के जूते ही ल्याओ, डांगरां आला में जाओ हो ना, वो जूती भीतर नहीं आनी चाहिए। हद होगी भाई, के करां बता। ये मकान की कह थी, तो मकान भी हमने तो किला डगा के ले लिया, कोई बात नहीं, मान लिया भाई सारे रवांगे, वा एकली थोड़ी रहोगी। इब तो उसने सोचनी चाहिए भाई, हैं? देख लो तो, मन्ने नहीं बेरा इस बात का, छोरा की जान ने कलेश बता, अच्छी बात सै के, हैं? छोरा कित कित हलीमी करेगा। कितने दिन करेगा? और हम दाबी रखांगे तो एक दिन तूफान आवेगा भाई, के बस तो फिर देख लो। समस्या में जाना है, नू तो पैर कोन पड़े, इसके बाप धोरै फोन करना पड़ा हमने। इसका बाप नै आड़े बुला लो, आके समझा देगा। मकान ले लिया, किला बेच दिया, और बता के करां इस खातर हम? के करे जाने, नू समझ ना आंदी। इस बहू के दिमाग में क्या आ रहा है ऐसा, बता। अरे हमने निराल भी करया, इन्हें मकान की गई, मकान भी इस खातर ले दिया, तड़के तो बेरा ना क्या ही डिमांड करेगी या, इसके बाप तै कहूँगा, चिंता ना करे। बुला लो आड़े, बैठ के बात करांगे और समझा जाएगा। देख, मैं तो कहूँगा भाई चौधरी साहब, आके एक बार बातचीत कर लो। पुराना भाईचारा है और रिश्तेदारी में बदल गया। ये देख, तेरे ऊपर दारमदार है, किस बात करेगा। तेरी बेटी ने समझाई जा, चाहे भाई ने किमे कही जा, बता, हम के कहां बताइए। इसका बाबू तो इसा कोन था, वो तो जम्मा ही शरीफ सै, सारी घड़ी विधि जाणै सै। क्यों, इसा गरीब घर तै उठ के न पीसा कमाया तो उसने बेरा है। क्यों या हुई है फिर उस पिसाड़ा के बाप का बेटी, या जाणै वो चलतर जाणै है। हमने बेइज्जती तै डर लागे है। अरे गाम राम के कहेगा? इबे कहें लोग, बोले, तेरे तै आच्छी बहू आई भाई, हमने तन्ने तो किला बेच दिया, कोई तो खरीदने की सोचा है, तन्ने किला बेच दिया। इब लोगां ने के कहूँ भाई, हमने मकान लिया सै, मैं के कहना महा, ये बताओ। ठीक सै, ले यो कप मन्ने दे दो। ले कप ले। ले जाऊँ मैं। चल, मैं करूँगा फोन। हाँ, कर लियो, जरूर करियो। आज करूँ हूँ बात, नानू पार ना पड़ेगी। भाई, ये काम कर, ये नीचे किले पड़े हैं जो तीन, इनमें धान लुआ दे। धान तो लुआ दे बाबू, मजदूर तो ना मिल रहा एक भी। बेटा, वो तो कोशिश करें हम, जब मजदूर मिलेंगे बेटा, घर में बैठे मजदूर कोनी मिले। मैं तो न्यू सोचूं था एक दिन आपां चाल पड़ां तीनू। मैं तो तैयार सूं भाई, कोए ले चाल। न्यू आ, तम कम तम देख लियो, दाएं बाएं पाणी पुणी की व्यवस्था कर लियो। यो मकान लिया, जब देख्या कोन्या भीतर ताईं किस ढाल बण रहा है, किस ढाल नहीं। अक बिना देखे रुपये दे दिया अगले तै। मकान में क्या कमी होगी? सही तो बन रहा है, आगे खुला रहा, न्यारे न्यारे कमरे हो जाएंगे सबके। फिर के बात, मेरे गैल भूंडली करनी थी तमने? वो घूसला सा कमरा, उसमें मेरा सामान टेक दिया। के तो फिर बाट देखो और मेरी आण की, मैं खुद देखूं और कौन से कमरे में टेकूंगी सामान। इब टेक ले। इब के टेक लूं, सारे एक से हैं। एक बात बताओ बाबू, उसमें ना तो कोई जंगला, ना कोई खिड़की, दो बारने छोड़ राखे हैं, एक घर भीतर खुला है, एक गाल में खुला है। इब गाल में कूलर ला द्यूं के गेट खोल के? बेटा, बात तो तेरी ठीक सै, लेकिन हमने तो मौका पे यो मिला तो हमने ले लिया। और ठीक है मकान सै बेटा, अच्छी हवा आवै सै। तो बाबू, ये एक बात बताओ, भीतर कूलर लगा लूंगी तो कितनी हुम्मस कर दे, न्यू बताओ, जिया जागा माणस तै? भीतर क्यों लाओ है, गली में लगा देंगे। फिर गेट खोल के सो हैं? फुड़वा देंगे एक बण नै। अच्छा, या तो वाए बात होगी, कद मरी सासू अर कद आए आंसू। कद तक थम भीत फुड़वाओगे और कद फिर उसमें कूलर लागेगा? अर न्यू भी मन्ने कोनी आंदी कूलर में नींद। मकाना के रुपये तो बचे रहे होंगे बाबू, एक एसी लगवा दे मेरे कमरे में। ले सुन लो। सुन लो के, किसी का गुट्ठा ला के आणा है? बेटा, पहले के पीसे बच रहे होंगे तो इतनी बार लावां हैं के? अर रहेगी बात, कितना खर्चा होया है, अर इब खेती में सारे धान लाणे हैं, कितने किमें लाणा है। तो घणे महंगे कोनी आओ बाबू, 30-35 हजार रुपया की आओगी। तो बिल कौन भरेगा? इतना बिल आवा, कित्ते पाड़ांगे? के बात बाबू, काल नू तो मैं दो रोटी फालतू खाण लाग जाऊंगी तो भी थम न्यूए कहोगे। फालतू बात ना करे, फालतू बात ना करे। चुप रहो थम। ठीक, मैं बताऊं ना। बेटे, रोटियां में टोटा ना पड़या करे, ये फालतू के खर्चा में टोटा आया करे। के बात बाबू, बिजली का बिल भी घर का ही खर्चा है। कितना वो, न्यू बेरा एसी लगे बस है? कौन सी मैं दिन रात चलाऊंगी तो? दिन रात चलाऊंगी तो डट जाएगी फिर बिना एसी? तो कोनी रह जा उस कमरे में, तो एसी लगवा दे उसमें। छात पे गेर ले अपने गुदड़े। छात पे थारे गिरवा दूंगी। तू ना बोल, तेरे तो घणी और चढ़े सै मेरे यार, के हो रहा है बेरा ना भगवान जाने। मैं न्यू कहूं ठीक सै, वो सै ना बजाज और के, उनके एक ले आइए एसी भाई, किस्तां भर ले। बाबू के लिए, ये कोई मतलब सै के? इब ती घर घर करी थी, इब एसी आ गया, तड़के साली जहाज मांगेगी, कर ला देंगे। भाई, एक एसी की और बात सै, और ल्याके दे। और इतना खर्चा कर दिया भाई, न्यू सोचा है और लाके दे। इस बाईस मत किते ना, दर्दी पोती होती। चा पियोगे? सारी दिमाग खराब ना रखा कर। मैं कोनी पींदा चा। तू चला जाइए, तू ले आइए एसी, लगवा दे भाई। कोई बात नहीं। कत्ते ही पुगाओगे इसके शौक। किम्मे शौक कोनी, ठीक सै, उन्हें जरूरत है भाई। तमाशा थोड़ी दिखावां ये भी। जो इसने कही वो तो करनी पड़ेगी। अरे 30-40 हजार रुपये लागे, किस्तां भर जाएगी भाई, कोई बात नहीं। जा तेरी माँ ने दे दे उड़ै चा। माँ। हाँ बेटा। के सारी हाण काम लागी रहा करे तू, भाभी भी कर लेती होगी इसा किमे काम तो। कौआ काम कर ले तो मैं क्या करूँ रे भाई, तू बता तेरे के वो सै, गरज सै तन्ने मेरी? मन्ने तो के गरज थी, खेत में जाऊँ था गेड़ा मारने, तो राम जाण देगा तो। यो कड़े जाण देगा, ये तो भाई सही बरसै, फिर धान ला दो अपना ही। तो प्योद होंगी जब धान लागेंगे माँ। तो इस महीने तो लाग जाया करे रे। रह रही है माँ, 15-20 दिन की और कसर सी। लवावांगे। एक बात बता परवीन, वो एसी लगवा दिया, के काम आओगा? 40 हजार का एसी आ गया है, 40 हजार रुपये और मिला के एक म्हैस आवे। घर का तो सारा खर्चा काढ रहे हमने, घी दूध घर का हो जाए, दूध हो, लस्सी है, किसे के ठा के भांडा जाना कोनी पड़े। तन्ने एक बात बताऊँ माँ, या म्हैस 2 महीने पाछे फेर ले आवांगे, ठीक सै? जे या बहू चली गई ना, 2 महीने पाछे या कोनी आवे। भाई का घर उजड़ जाओ। इसका मतलब कोठी हो, एसी हो, जिद या डटेगी, हैं? तो जिस ऐश आराम में या रह रही हो उड़े, वो तो इसने चाहिए आड़े। तड़के या है ना, इम्पाला गाड़ी मांगेगी, ले दियो। इतनी तो बावली भाभी भी कोनी, ठीक सै, वा भी समझती होगी। तो मन लगा पर ये तो मैन मैन सी चीज थी, न्यू है भाई, सब ने दिखे है, तो करवा दी हमने। आगे की आगे सुलटांगे, इब खातर तो कलह मिट गई। तू भी मेरे ख्याल उसका पिट्ठू हो लिया। पिट्ठू होने की के बात है माँ, हम तो न्यू सोचां मैं अर बाबू तै, अक सुथरी ढाल भाई का घर बस जा। तू और तेरा बाबू ए रहोगे तो फिर मैं और मेरा बेटा तो कोनी रहवां तो। थारा तो बेरा ना के सरड़ सी उभर रही है, थारा तो न्यू हो रही है, 1 मिनट में इस बहू ने घर तै काढ द्यां। काढण की कौन सी बात है, हम कोनी रहे के ढूंढ में? उस खातर तो या कोठी ले किला बेचना पड़या है। तेरी जिंदगी कट गई थी माँ उसमें, भाभी कोनी कटाऊ। जिस ऐशो आराम में वा रह रही है ना, वो तो चाहिए इसने आड़े। बेरा कोनी भाई परवीन, मन्ने तो तेरी दादी राख्या करदी, उसे तरह रहा करदी मैं तो। जिसा जिसा माहौल होता जाएगा ना, उसी उसी या भी ढल जाएगी धीरे धीरे। न्यू एकदम के मना होया करे। इसका मतलब तो एक बात बता और ना तू, तड़कै तेरा ब्याह करांगे तो इस तै भी चढ़ के आवैगी, जिद वा मांगेगी, उसनै के ल्या के द्यांगे, वा के मांगेगी जिद? मैं तो भाई के ब्याह देख के छक लिया, जब कहूँ था मैं तो। ठीक सै, मैं तो किते ना परथाले करवाता, पर वो न्यू कहा करै, भूंडा हो भी जाया करै अर आ भी जाया करै, ठीक सै, खेणा पड़या करै वो। सारी बार मेरे बेटे की जान कलेश, हे भगवान, मेरा बेटा तो सुखा दिया भाई इसने तो। कोई बात ना माँ। मेरे तो आप इनकी लड़ाई सुन सुन के सिर में दर्द रहने लग गया प्रवीण। तो अपना सत्संग में क्यों ना चली जाया करे? जाऊँ हूँ सत्संग में, कितनी देर रहूँ, बाहर लिकड़ी रहूँ तो सत्संग में 2 घंटे जाऊँ हूँ, और फेर घर नै तो आणा पड़ै है। तो ठीक सै, अपना कान भींचे रहो, कोई जरूरत ना है। और कदे किमे कह के खड़ी हो जा, बेरा जाएगी। इसका मतलब तो मन्नै वो डाटे आवैं सैं कानां में, वो ल्या के ला दे, मैं आड़ै ला के और मुंह कै पट्टी ला लूंगी और देखूं ए कोनी, ठीक सै? तन्नै तो सारी अनोळी ओळी बात आवै है, तन्नै भाई समझाणा चाहिए। भाई जुकर बहू कहवै ना, जब तेरे पायां ना चालती वा, तो तू उसके पायां चाल पड़े। तू ढळ की देख ले, जब वा मान जा तै। समझाणा तन्नै चाहिए, पर ना, तू गैल संडर ले भाई के। ठीक सै, जा। अरे वो धान काटण खातर ना चाहिए भाई, मजदूर धान लाण खातर मांगे थे। कद दे होगा फिर? कदे तो किमे भला कर दिया यार किसे का काका। अरे दो चार जैसे बात दे दे कि मैं हो जावांगे, मैं मेरे भाई। ठीक सै, बताइए जरूर याद करके ना, फिर मैं ले आऊँ बाहर तै जोड़े पे। ये घर में रहे इतने मजदूर, काढ दो इन्हें खेत में, बैठे खां हैं। कौन? कौन के घर के? तू चाल फिर पहले। मैं क्यों चालूं? तो और घर का कौन है? ब्याही आ रही हूँ तेरी गैल्यां, कमाण कोनी आ रही। तो और कौन है तो घर का? के बात है? तो परवीन तेरा बराबर का हो रहा है, तो कमाई में, हर चीज में तेरा बराबर का सहारा लगाना चाहिए इसने। परवीन की कह दी ना, मेरे ले भाई तो आवाएंगे। हाँ, तो कुछ ना होता, 10 दिन खेत में काम करण तै कोनी, इसने साल भर की कमाई कर दी। ना मन क्यों बनाओ, तो जाएगा, वो तो मैं कहने लग रहा हूँ। रामायण कोनी कर रही मैं, बात जरूरी करण आई थी, पर तो तुम बात करण लग रहे थे, तो कह दी मैंने। तेरे लिए जरूरी बता पहले। बात या है, उरै एकले कमाओ, सारे बैठे खां, अपणा बर्दाश्त कोनी हो, 1 रुपया धोरै जुड़ता कोनी, आगे के करांगे? जिंदगी भर ताजा कमाए अर ताजा खाए पार ना पड़े। तो एक दिन बासी करके खा लिया कर, के बात? मेरे कहण का मतलब यो है, न्यारे न्यारे हो जाओ बस, ना तो मेरे पे इनका काम हो अर ना किमे और। इन्हें कह दे उस घर में चले जांगे पुराणते में। के बोल रहा है, न्यू भी बेरा है, अक्सर हम बेच खाई जमा। दारू पी के कोनी बोल रही हूँ, होश हवास में बोल रही हूँ। होश हवास की बातें ना करा तू। क्यों, मन्नै किमे देश तै न्यारी बात कर दी? किसने काढ दूं? किस तै न्यारी होगी? माँ बाबू तै, परवीन तै। के बात, दिमाग चल गया के? दिमाग ठिकाणा आया है। क्यां खातर ब्याह करया था? न्यू अक बुढ़ापा में एकले टूक तोड़ेंगे। क्यां का बुढ़ापा आ गया? और कौन से में आ गया बुढ़ापा? बुढ़ापा वो होया करे जब आदमी खुद के पैरां पर ना चाल सकता हो, सारे काम करने जाणा ही भाई। तेरे हिसाब से तो बुढ़ापा मरया पाछै होगा इनमें। 60-60, 65-65 साल के हो रहे, कद आवा बुढ़ापा और? मैं और जबान लड़ान कोनी आ रही। हाँ, तो लड़ाया मत कर, या बताऊं, आराम तै रह। इतनी तो घर ले दो, एसी लगा दो, साला सब किमे कर दिया, भले न्यारे फेंक दो। दाऊ होवांगे न्यारे, क्यों कोनी होवां? कौन ना होता न्यारा? उसका ब्याह तो हो जाण दे। इसका तो बेरा नहीं होगा कि ना हो, के सारी उम्र मन्ने ठेका ले रख्या करण का? सारी उम्र होगी रे, 5-4 महीने हुए मत, सारी उम्र होगी। मैं नू कहूँ, सिर्फ आप तक बात कही है। मैं भी नू ही कहूँ। बिना मतलब माँ बाबू आगे इस बात का तमाशा बनाने की जरूरत कोनी ना, मैं कोनी बार लगाऊंगी उनका आगे भी। के बात है? तमाशा तो बनेगा, कहूंगा जब बनेगा नहीं। चल कोई बात ना, तू ना कह, तेरे पे ना कही जाती ना, मैं कह दूंगी, मैं भूंडी बन जाऊं। क्यों? मैं तेरे तै बताऊं, उसका ब्याह हो जाए, दूसरी बहू आ जाए, उनकी सेवा पानी करना तो फिर सोचांगे। मेरे पास इतना कोनी हो तो फिर ना हो ना, तो अपना बैग उठा और बिना बताए खैंच जा, और दोबारा देखिए भी ना। क्यों? बस। क्यों चली जा? तो न्यारा कोनी हो, साथ में रहना पड़ेगा। कोनी रहना पड़े, मैं दिखाऊंगी, दिखा। तू दिखा दिए, दिखाओगी यार, तू ही रहेगी फिर। ये बात तो बर्तन धोना है, वो बहू कित गई? कुआं में पड़ गई बहू। ले आके छोड़ दिया है थानेदार सिर के ऊपर। के बात होगी तो इतना गुस्सा में लाल पीली? बस मन्ने बात ना करो मेरे गैल, मेरा दिमाग खराब हो रहा है। मेरी माँ का तो सारी हाण न्यू दिमाग खराब रहवे है, राजी राजी बोल के भी काम करवा लिया कर भाभी पे। बोल रही हूँ राजी, ना तेरे भी लागे दो जूता, तू भी पैर हो जाड़ता। बेरा ना तेरी माँ के लाल मिर्चां की चटनी खा ली, आज तो बहुत गुस्सा में हो रही भाई। मेरे सबर का बांध टूट लिया है, और वा चटनी है ना कोई तो हमने खुआ देगी ना, वा भी बेरा लग जाएगा। तू इन बर्तनां ना फोड़े, छोड़ दे, मैं धो लूंगा। क्यों गुस्सा करे है? बाबू। धोए कोनी इब ताई। हाँ बेटा, के? मन्ने आप तै जरूरी बात कहनी थी। थारे बेटे तै तो कही, वे तो गोला कोन्या बातां ने, तो थारे तक मन्ने ही पहुंचानी पड़ी या बात। बाबू, मन्ने न्यारा होना है। थाम अपने एक ओड़ न रहो और मैं एक ओड़ न रहूंगी। न्यारा होना है बेटा? कोई नई बात कोन्या बाबू या। मैं किस तै न्यारा होणा, न्यू तो बता। थारे तै न्यारा होणा, और किस तै न्यारा होंगी? चार आदमी तो घर में हां, बता, उन तै न्यारे हो तू। चाहे माणस चार हो बाबू, चाहे एक हो, काम सबका बड़ा है। न्यारी होण नै के हो रहा है? ये सारे भांडे मैं मांजूं, पोचा मैं मारूं, दो रोटी और पो लूंगी, के हाथ कोन टूट रहे बेटा म्हारे? तो कोई बात ना, मैं कद नाटू हूँ। Our new ना सोचियो इस घर में तै हिस्से करोगे, अपणे पुराणटे घर में जाइयो। पुराणटे घर में? घर में क्यूकर चले जावांगे? 6 महीने हो गए उसने छोड़े हमने। हाँ तो? अच्छा, बिना रहे घर का हाल के हो जाए, बेरा कोनी। फिर के हो गया? हाथ पां कोन दे रखे भगवान ने, साफ सफाई कर लियो। तो भाभी, सामान भी सारा आड़े ले रखे हमने तो। बाबू, मैं फालतू की बहसबाजी कोनी कर रही। अच्छा। हमने अपने बेटे का सुख से बसण देणा है कि नी, न्यू बता द्यो। बाबू। के बात कोनी मानी हमने तेरी? सारी बात मानी है। बाबू, सही कहवै है भाभी, कम तै कम भाई का तो घर बस्या रहवैगा, रह लेंगे आपां उड़ै जाके नै। भाई, तन्नै बेरा ढूंढ की क्या हालत हो रही है, उसमें रिपेयर करवाणी पड़ेगी। कोई बात ना बाबू, 20-30 हजार रुपये ठा के नै करवा लेंगे, कम तै कम भाई का तो ढूंढ बस्या रहेगा। के बात, थारे तै आधी उम्र का है, फिर भी थारे तै ज्यादा समझ है उसमें। के बात है, तेरी समझ कड़ै चली गई? पकड़ बैग अपना, बाहर हो ले, कोई जरूरत कोनी। अर किमे बात मानने की जरूरत कोनी इसकी, बहुत सुन ली इसकी, कदे घर, कदे ऐसी, कदे किमे। तू तो इस तरह बैग फेंक के मारै ज्यूकर मैं तेरे पां पकड़ूंगी बे, और रोऊंगी और गिड़गिड़ाऊंगी। इसी मन्नै भी जरूरत कोना है, कड़ै तू। खोल दे रे भाई। ए बेटा, बसे बसाए घर ने क्यों उजाड़न लाग रही है? बाबू, थाम न्यू सोचो, और इसका भी दिमाग में यही बात है, अक उरै तै लिकड़ के मैं बहुत दुखी पाऊंगी और सुख की रोटी खाऊंगी, बेड पे बैठी नै मिलेंगे टूक। भाभी, हम ठा ले जांगे अपना सामान। उजड़ गया ना ढूंढ। भाई, हमने तो कसर छोड़ी कोनी, क्या है मैं, जो उसने बात कही वो सारी मानी है हमने तो। ये के घराना है बस तो अगली।